මම චාලා. ಖುಷಿ मामा केरा खुशी त में सही आ ओके मन मन बेगर शादी के सगड़ो बड़ो कोने ने बाबा जो। अरे वाह शादी के 6 महीना थिया आहिनि, मूंखे ॿार बि ॼाओ त अञा सम्झ में ॻाल्हि कोन्हे। शादी के 6 महीना ॿार बि उस्ताद उस्ताद इहा त ॻाल्हि सम्झण जी सोचण जी आहे। 6 महीननि में ॿार बि शादी खे मुरागी 6 महीना थिया त ॿार 6 महीना थिया आहिनि। मूंखे लॻे थो ॿार पाणी वारनि जो आहे निकितायो अथई। हा यार मूंखे बि शक लॻे थो यार। पोइ छो असां तोखां विसरी वियासीं या बाबा? तव्हां असांखे तो ॿुधाए कुझु कोन्हे न शादी जो सॾड़ो ॾिनी न छा न चू तोखां माना दोस्त विसरी विया पंहिंजा। अरे छा ते दादा हूं कयो छा मसइलो अथव? बाबा असांजो दोस्त आहे भलड़ो असांखे नालो शादी सॾड़ो कोन ॾिनी बाबा। हिकिड़ो मिंट। जी बाबा हाणे ॿुधायो बाबा ॻाल्हि इहा आहे हा त हिन जी शादी खे मुरादी छा 6 महीना। हा हाणे 6 महीना छा शादी खे हिन खे वरी ॿार बि छो आहे? हिनखे ॿार हिनखे ॿार बि छो आहे? 6 महीननि में ॿार कीअं छो आहे? इहो असांखे सम्झ आहे। वॾो आहे बेवकूफ़ आहे बाबा। उहो कीअं असां बेवकूफ़ आहियूं? 6 महीना शादीअ खे। जी बाबा। 6 महीना ॿार खे। हा बाबा। घणा थिया? इहे त थिया 12 महीना। 12 महीननि जो ॿार थींदो आहे न, 12 महीननि जो ॿार थींदो आहे न। हा वे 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 हा बाबा थप्पड़ सां यादगिरी अची वई बाबा। हाणे केतिरी कयो दोस्त सुना ॻाल्हि ॿुध बेवकूफ़। हाणे 6 महीननि में किथे ॿार छो आहे? हुनखे बि मोचड़ा आहिनि, हुनखे बि थप्पड़ू आहिनि। उहो ॼट जो पुटु वरी छा थो चए त शादीअ खे 6 महीना छा आहिनि, वरी ॿार बि मूंखे ॼाओ आहे। अरे नालत ई खोड़ अथव। इहा बि माण्हुनि खे सम्झ में कोन थी ॻाल्हि अचे। मां वियो सां मोचड़ा हाणे हलियो सां, हाणे मां वञा थो ॾाढो ख़ुशि आहियां। सही थो चए तूं। हा तो सही थो चए बाबा। तूं सही बाबा ग़लती आहे। हा बाबा वाकई असांजी ग़लती आहे। ग़लती ग़लती आहे न नी। अरे तो मूंखे कोन ॿुधायो न। अरे तो मूंखे कोन ॿुधायो यार। उहो असां बेवकूफ़नि खे चूतियो करे वियो आहे। असांजी ॻाल्हि सम्झ में न आई। सम्झ में त इहा ॿियो ख़बर काॾे आहे संगत? यार संगत वई आहे। मामा सां हिकिड़ो संगत वारो। हा असां हुन खां पुछियो की रतो असांखे शादीअ जो सॾु न ॿुधायो त हुन चयो आहे मुंहिंजी शादीअ खे 6 महीना थी विया आहिनि, हिन सां मूंखे पुटु बि ॼाओ आहे। हाणे असांखे उहो 6 महीना शादीअ खे 6 महीना पुट खे असांखे त ॻाल्हि सम्झ में नथी अचे बाबा। थोरो असांखे सम्झाए असां पाण खे सोचे सोचे त चिरिया थी विया। मोचड़ा बणियो हिते असांखे बेवकूफ़ करियो सफ़ा चरियो करियो। ॾाढी गपाटूं ईंदी। जेको सोचो आहे हिते। ॾाढी जपाटूं ईंदी। 6 महीननि जो ॿार, 6 महीननि जी शादी। हा अरे 6 महीननि में कॾहिं ॿार थियो आहे? बेवकूफ़ हो त कीअं बेवकूफ़ करियो। तव्हांखे उहो बेवकूफ़ करियो। असां हलूं हला। मामा ॿी त सही ॿी भला पाटाणी वठि असांखे कुल अची वञे। ई हाल वारो तूं कोन सोचो छा? 6 महीननि में वाकई कॾहिं कंहिंखे ॿार ॼाओ आहे छा? हा पोइ तूं पहिरीं सोची अदा बा असांखे जेको बेवकूफ़ करे वियो असां भला उनखे ॻोल्हियूं न। यार हलूं था न असांखे त चुतियो करे धक बणियो मार ॾेई वियो आहे, हीप ॾेई वियो हलियो। हा न बाबा असां उनखे ॻोल्हियूं असांखे असांखे मार ॾेई वियो आहे। हा बाबा हो एॾा मुड़ुस माण्हू आहे छा असांखे बेवकूफ़ चुतियो करे आहे। यार असांखे किथे मिलंदा असां हुनखे कोन चवंदा, असां अॻे ई बेवकूफ़नि खे चुतियो करे विया आहिनि। हल त ॻोल्हियूं न हली उथ।